आ गए? मैं तो आ गया। तू न्यू बता दे, कित उधड़ के जागी, हैं? अरे कड़ै चढ़ैगी? पागल हो रहे हो के थम? मन्नै 10 बार कह दी, मेरे सिंगार नै टोकै ना कर। तेरी बाबत करती होंगी। अरे रांड, इस काले थोबड़े पे कोनी जचदा यो। सिंगार नू कहवै हैं, काला भूरा हो तो करिए ना टाल करिए। ये पता नहीं लिपस्टिक लाल लगाई दिखै है। हाँ, लिल्ली। लगाई कड़ै है? छम हो री लिल्ली तू। मैं न्यू कहूँ नहा लिया करे, ये गट्टे गट्टे धो लिया करे। कोनी धोऊं। काकी। अरे मेरे गट्टे नै तेरे थोबड़े तै तो घणे सुथरे हैं। काकी कृष्णा नै आज टोकी थी मन्नै। न्यू बोल्या रे, इसतै अच्छा तो किते भट्ठा भट्ठा पै तै ल्याओ। बोले, कमा के तो खुआ दे। बोले, किसी बहू है? ना पूर्णमासी का चांद बणै। मोड़ बांध के जब मन्नै ब्याहण गया ना, पूरा गाल टोकै थी। बेरा के कह थी? रै सुभाष, कड़ै मार दी तन्नै तेरी छोरी, इस काले भूंड कै। बस रहण दे, रहण दे। जिद वो छड़ा मारया नै, जिद तो तेरी काकी भी तैयार होगी थी। अक बटेऊ, इसकी तो टाल कर दो, मन्नै ले चलो। वा मेरी चाची तो सै ए बावली। क्यों बुढ़ापा हूँ आ रहा उसमें, जब तेरा आ भी जाए, थोड़े दिन बाद वा मर जावै, पर तन्नै दूजबर करके छोड़ेगी वा। अरे, यो ए तो फर्क हो है। अरे, कम बूढ़ी ठेरी लियावै, तावली चालती हो ले, ठीक सै, फिर दूसरी लियावै, फिर तीसरी लियावै। और एक बात बता। तू शाहिद कपूर कोन्या, जो मेरे पर थाव करवावैगा, और ना तू सलमान खान जिसी बॉडी ले रहा। सासू वाली का एक मरवा भीत कै जाई लागेगी, कड़ै राजी हो रही है। अरे न्यू बता, उड़ै गितवाड़ा में उन्नै बिल्लू गेली के बतलावै थी तू? हैं? मैं चाहे किमे बतलाऊं, थमनै के दिक्कत है? हाँ, फिर रांड भाज जा फिर। क्यों भाज जाऊं मैं? और तेरे ब्याही आ री, बस की कोनी डाटणी? हाँ, डाटणी बस की कोनी, डाटणी बस की कोनी। फिर उसकै गेली क्यों बतलावै थी? जब माँ नै बेरा लग गया ना, मैं न्यू कहूँ तन्नै पंजिया पकड़ के खड़ावैगी। मैं न्यू कह रही हूँ, माँ नै तो किमे बेरा कोनी पाटा, जब मैं बताऊं, जब सब किमे बेरा पाट जावैगा। गांव की जितनी भी बोड़िया भाभी है ना, बोड़िया अभी तन्नै भाभी बणा राखी अपणी, तू बड़ा बतलावै उनकी गैल्या। अरे। सीएससी सेंटर के भी सारे काम उनके करवा के दे है। ले, रात दी के मैं न्यू कहूँ विधवा लुगाइयां पिलसणे मन्नै बंधवाई है। हाँ, तो बस तो मैं भी न्यू ही बोलूंगी, किससे तो बतलाऊं छी, रांडा माणस तै ब्याह था। सुधरेगा तो मैं भी सुधर जाऊंगी, ना भी मैं कोनी सुधरूं। घणी ना भोंकै ना, बाहर कोई सुणदा भी होगा। लुगाई किसे टाइम तो हळवी खींच लिया कर तू। अच्छा, न्यू बता किसी लाग रही मैं? लाग तो ठीक रही है। हैं? अच्छा माँ, और है? नजर तारी है मेरी। के? नजर। क्यूकर तारै करे नजर? तो और क्यूकर? नू करके, नू तार। आप इन कौन करनी आवे, ये सारी बातां छोड़। कर दे ना। बस। उधर उल्टी मेरे पे ही मार दी, जा। कोई बात कोनी, न्यू बता, माँ नै रोटी खा ली थी के? माँ नै तो रोटी खा ली, मन्नै कोनी खाई है। अरे तो तन्नै क्यों कोनी खाई है? खा ले। थमनै बेरा कोनी के, जब तक थम रोटी कोनी खाओगे, मैं खा लूंगी? ओ तेरा नाश हो जाए तेरा। तो फिर न्यू कर, ये टिक्का टूण मन्नै छोड़ दे, यो मन्नै किमे अच्छा लगता ना, जा रोटी खा। मेकअप करके फिर रोटी खाऊंगी। और फिर सुन, मैंने एक इंस्टाग्राम की आईडी बनाई है, फिर दोनों जणा वीडियो बनावांगा। ठीक सै, इंस्टाग्राम चला चाहे सस्ता ग्राम चला, कोई दिक्कत कोनी आपणे। तू तावली यो लगा ले यार। यो मैं लगा लूं, जब मुंह धोया, पसीना आ रहा तेरे को, कड़ै गया था तेरे पसीना आ रहा। और जमा गटर पर का काम हो रहा भाई। गया कित था? अरे कित गया था? खागड़ बड़ रहा था उठै डांगराला में। खागड़ बड़ रहा था, तू किसी के तूड़ा आले में बड़ के आया है? समझ्या कर, तू खागड़ नै ताड़ के आया हूँ मैं, अर बाजा तो नहीं आया, अब बेरा होगा दिख। साची बता, कड़ै गया था? हाँ? कड़ै गया था? भाई, यार तेरे मेरी कसम ना खा, मैं तो अपणे माँ बाप के एक ही सूं। ठीक सै, चल, मेरी माँ की कसम, बस। हाँ, माँ की कसम क्यों खावे है? अरे तो मेरी कसम लुगाई। ताई सावित्री। ओ, सृष्टि, आजा बेटा। राम राम ताई। राम राम। के बात, सो गए थे के? ए, के सोगी थी? वो एसी ला रखी है भीतर भाई साहब, बहम पा टाबरां नै, मेरे तो जाडा चढ़ ज्या सै। आए ताई, एसी जिनकै नहीं है, वे न्यू सोचै हैं, अक एसी में सो जावां, अर थारै सै, तो दूर भाजदी हांडै है। बेटी, बूढ़े हाड हो रहे हैं, हम तो सदाए वो बस कदे किकरां छां में घाली खाट, कदे वो बरंडा में घाली, अर कड़ै पंखे कूलर थे। आए ताई, कूलर पंख्या बिना कुकर जिया करदे, इब तो 2 मिनट में जी लिकड़ जा माणसां का। बेटी, तेरे स्यामी बैठी हूँ ले, दोफारी में भी छाज ले लेके चणे बरसा करदे, गेहूं बरसांदे, बाजरा बरसा करदे, अर कोनी मरी देख ले। अर मैं तो न्यू कहूँ सूं, थारी किस्मत अच्छी है बेटी, जो कूलर पंखे चाल पड़े हैं टेमां में। ए ताई, थारी अच्छाती थी, ये बाले अब तो किम्मे ना हो। बेटी, दीवे चांदणे में तो पीसणा करया करदी सांझ नै खेत में तै आके नै। अर दीवे चांदणे में तड़के चाकी जोया करदी। अर इब तो देख लट्टू भी लाग रहे सै, और लांबी लांबी लिकड़ा हसास दे सै। रात नै भी न्यू सै जाणै दिन सै। हमारे टाइम में कड़ै था। मार बर गया तो बंद रहा, पाछै भीतर भी ना बड़्या जा। देख, मन्नै तो लागै डर, मैं तो ना जाया करूँ अंधेरे में घर नै। ए बेटा, टाइम टाइम की बात हो, मैं तो न्यू कहूँ सूं, कई तो न्यू कहते हैं, बोले, "इब तो ऊँ चाल गए।" चाल के गए भाई, पीसे भी होगे थारे तो। हम तो पीसां खातर भी तरस्या करदी, साची बूझ जा तो। पहले तो न्यू कहा, रुपये रुपये में भी चीनी ले आया करदे, भगवान जाणे। चीनी बता, गुड़ नै तरस्या करदे। न्यू सोचते गुड़ की डली दे दे तो रोटी खा लिया। वो तो जाने दे, टाइम बीत गया बेटा। हाँ। तू तो मैं बातां में लगा ली, मैं तो किमे काम आई थी तेरे धोरै। बोल, क्या था तो काम बता बेटा। ताई, तन्ने तो मैं बातां में लगा ली। वो थारा बेटा आया था गाड़ी पर ती, और कल मैं चा पत्ती मंगवाणा भूल गई, और वो छो मारया उसने, नू बेरा पाट्या ना खत्म हो रही है, तो वो मेरा सिर फोड़ेगा। थोड़ी चा पत्ती दे दो। अच्छा है, चा पत्ती की जरूरत पड़ गई तन्ने। तू न्यू कर बेटी, 2 लीटर वाली शीशी लिया अर राबड़ी घाल दियो, अर के करेगी चा पत्ती का? राबड़ी पी लियो अर। वो ताई राबड़ी? हाँ, राबड़ी। ये देख के मुंह करा मानी बरगा। म्हारा सोनू गया था, दो टोक सी राबड़ी घाल दिया रे, तो तेरा बिगड़ा था किमे? कुत्त्यां ने गेरण ला रहा था मैं। माणस के मुंह पड़दी कुत्त्यां ने नहीं गेरया करें। ताई, राबड़ी तो घाल देंदी, पर उसमें माखी पड़ गई थी। अच्छा। तो मैंने सोची, माखी पड़ी होड़ी थोड़ी ना घालूंगी थारे, जा तो कुत्ता के घाल दियो। तो म्हारे तै उसमें चा पत्ती में कीड़ी चालण सै, कीड़ी चालदी हाण तन्ने क्यूकर दे दूं? दे दूं अर ना, जे बर्ताव सुथरा रखा ने, तो चा पत्ती भी दे जा रे, और घी भी दिया जा करे। अरे ठोस सा बैठ, गुड़ गुड़ जा, मैं दूं तेरा चा पत्ती। देखा सै टेढ़ी टेढ़ी तरबान सी, नौ गाडे जबान ले रही सै, लासी घाली कोन जा चा पत्ती। लपोसे तारे एक जोट्टा तो माथा मारया सै, सोऊं थी, नींद और खराब करी सै सत्यानाश ने। हनुमान सही सी, हनुमान की बू, नाम कढ़ा दिया हनुमान कोनी किसा ए। शर्म तो तन्ने आंदी नहीं, 50,000 रुपया फोन लेके कित जाएगी? वीडियो बनाऊंगी। वीडियो बनाओगी, बाज ना जाइए। हाँ। बनाऊंगी। शर्म तो तार राखी देगी, ये 10,000 रुपया, 3 साल हो गए। एक तो है ना, मुंह संभाल के बोल ले, बाज ना चली जाइए। तो फोन क्यों, क्या मतलब सै? फोन क्या खातर हो सै? फोन क्या खातर हो सै? काट दिया, मिला लिया, सुन लिया वैसे। घणा ना बोल ले। रील ले आई सूं फोन। ये मामाली बनेगी या रील बना के कित जाएगी? शर्म तार राखी जमा। तन्ने तो इतने दिन हो गया, कहंदे ने, एक फोन दुआ लिया, फोन दुआ लिया, फिर क्या ने? आखिर में जाके मन्ने लेना पड़ा। रुपये किसके थे? रुपये किसके थे? किसके रुपये थे? किसके थे? इब तेरा मेरा हो गया? ना। ना, हद होगी तेरे गेला तो। मैं भाई, कुछ गाल मत सुनो, न्यू के यार, देखिए क्यूकर खुली चाला की, न्यू तो देख लो, कड़ै खड़े हो, कड़ै नहीं। भाई सोमवीर, मैं बताऊं, तै है ना जमा सही बढ़िया जिंदगी के जिसे ले रहा, नहीं वह कराया तो। भगवान कसम, इतना परेशान हो रहा हूँ। खड़ी चाला, कोई शर्म लाज की चीज है ना इसका। अरे, 50,000 रुपया फोन लेके ना, इनको रील बनाऊंगी। फोन ले आई हो। देख तेरे यार। के दिक्कत होगी, तेरे के घर तै ल्याई सूं। घर तै तो कोन ल्याई, फिर इतना महंगा लिया हुआ, छोटा लिया हुआ, बात करने खातर अपना बात करी, काट दी। एक बात बता, क्या खातर ल्याऊं मैं छोटा फोन? आजकल कौन रखा है? मैं तो बड्डा ल्याई सूं। भाभी, मैं न्यू कहूँ, ये नाजायज खर्चे अच्छे कोनी होंदे। माणस ने अपना घर देख के चलना चाहिए। तेरे कौन से गोज तै रुपये लगा दिए, फालतू बोलने लाग रहा। आगो ले। गोज तै कोन लाई, मेरे भाई मोड़ लिया सही और भलाई की कहूँ मैं तो तने। लुगाई के बीच में क्या खातर बोल रहे तो? इसने क्यों उल्टा बोल रहा है तू? भाई से के बात होगी? तेरे भाई है तो सिर पर नाचेगा। और सिर पर नाचना इसने के भले की है कही से? बड़े भाषण देने लग गया आजकल है। सोमबीर। तेरा लोग ना तो कोन कहंदी मैं। देख लिया भाई, इसके बोलना ते बेरा पाट गया मन्ने पहले ही। के मिजान है, देख लिया भाई। भाई सोमबीर ठीक से, मैं गलती मानू। अच्छा भाई। तू क्यों हाथ जोड़े से? के ओ प्रधान से गाल का? चुप हो जा ना, मेरी सास वाली का दो करूंगा। शर्म कोनी आंदी जमा भी, मेरी तो बेइज्जती करने लाग रही है। हे भगवान। पड़ोसियां ने भी न्यू अड्डा बोल रहे से। रूह की हो तो के बरा के करे तू? फोन तो लिया ही, लेकिन इस आदमी ने तो नाक मुंह दम कर दिया। थोपड़न ढक ले, घर आ गया। फोन ढकूं मैं। भाई, नू काम चल रहा कोनी, के तो को नौकरी नाकरी देख ले, अच्छा अकेला तो काम कोन चल रहा। सही कह। आई समझ में? बाबू, एक बात बताऊं के तने? इब यो सोनू है। हाँ। मैंने सोचा है, सारा पढ़ लिया, लिख लिया, नौकरी यो कर लेंदा तो ठीक रहे। इब मन्ने तो खेती का आवड़ा सा रहा है, कर लूंगा खेती, 2-4 किल्ले और बढ़ा लूंगा। तू किल्ले बढ़ाओ इतने, तेरे बाबू के करेगा? यो सारा दिन ताशां तोड़ेगा। माँ, हाँ। इब मेरे बाबू की अर्धारी उम्र हो ली, ठीक से, इब थारी उम्र है आराम करण की। बेटा। और म्हारा काम से, इब काम करना फर्ज बना है। अरे नौकरी थ्या जा तो तू न्यू सोचो, अच्छा किल्ले तो हम डंडवाल लेंगे, कोई बहू जाएंगी, हैं? अरे तू लाग जा रे भाई, ये दोनों लाग जा तो पीछे कट्ठे ना हो जाए बेटा। हाँ, तू कर रही है बावली बात। बावली। जब कमाणिया हो ना, तो खेती में भी कमा सके है, और जब खोणिया हो ना, तो सरकारी नौकरी तो भी खो सके है। फिर स्याणा माँ की बात मान जाओ, माँ कौन सी गलत बोल रही है? न्यू ही तो कह है, जब कंपनी में काम कोनी करे तो खेती बढ़ा ले। तो और मैं के कहण ला रहा हूँ, माँ अर बाबू ने या बात समझाऊँ सूं मैं, ठीक से? घर में भी एक माणस होना चाहिए, हरी रहे, बीमारी रहे, सोरासी हो जा। कर लो, थमने ठीक लागे जिस ढाल। हो सो, इसमें करना क्या है? सीधी सीधी पाधरी बात बता दी। और जो किसी नौकरी की बात बन गई तो नौकरी कर लूंगा मैं तो। हाँ, यह बात हुई ना बेटा। मर ले भीतर ना। क्या हो गया? न्यू क्यों बोल रहा है बहू ने? फिर के खाऊं पड़ू रहे हैं, मेरा न्यू समझ में नहीं आ रहा। जिख्या क्यों रहा, ठीक रहता भी? जी कोनी, और के करूँ माँ? क्या हो गया ऐसा? 50,000 रुपया फोन लेके ना आई सै। हैं? अच्छा। आग लगाण नै तुल रही सै। फिर कमाओ सो तो लिया के दे दिया। भाभी, 10,000 रुपया फोन ले रहा हूँ, 3 साल हो गए, मैं भी तो काम चला रहा हूँ। कोई बात नहीं। देख मेरी सोच सुन, ना तो बैंक पाड़ के ल्याई, ना इसने तेरे बाबू की गोज पाड़ी, ना थारी गोज पाड़ी। अच्छा। और राजी खुशी दिवा के ल्याया होगा ना? मैं जिद ल्याई होगी। 50,000 करता हो तेरे। 50,000 रुपये। अरे क्या कराइयो, मेरा क्या धूड़ देन दा रहा। ठीक है, हाँ। 5-7 हजार का लिया हुआ, और इतना रुपया बता क्या जरूरत थी? न्यू बता, यो नगद का लिया है, किस्तां पे लिया है? किस्तां पे लिया हूँ। फिर क्यों कास बचा रखी सै फिर? तो किस्त कौन भरेगा माँ? मैं भर दूंगी, मेरी पिलसण दे दूंगी। ना, ना, बड़ी मेरा क्या ना करो। तू क्यों पिलसण दे देगी माँ? के बात है? लुगाई इसकी है, फोन वा बरतेगी, किस्त भी ओए भरेगा। हे भगवान, लुगाई उसकी सै, लुगाई मैं एक की थी, और मेरे तो देख बेटा और बहू लार लाग रही सै, मेरे सो तमी। हाँ सा, तू न्यू कर जा, भीतर ना चाय बना ले दो घूंट, ना मैं खेत में लिकड़ूंगा। अगर ना एकली सारा घर का धंधा फूकी जाऊं, उन्हें बराबर मैं नू कोनी कहंदी। ओ, कन चली जाएगी? हाँ, बस ये बताओ। डट जा। आंसू की। गुट्ठा सा तू भी माड़ा कोनी। शर्म ना आंती रांड ने, सर पा बोल रहा है। हाँ, तो हम बैठे हैं, जितना दाम से बोल पड़ा करे। यो कौन सा ठीक बोल रहा है? दोनों एक से हैं। न्यू यो बोल रहा है। थारा नो ऐसा ही बोलेंगी, जब नो बोलोगे तो। बाबू, हमने क्या कर दिया? तने तो कह दी, आके न्यू बोलोगे तो ये न्यू ही बोलेंगे, क्या तो बोलेंगे? अरे मतलब कोन समझा तेरे बाबू, न्यू कैसे? म्हारा के बहुआं तो सेती न्यू कड़कू भड़कू करोगे ने, ये सर पे चढ़ेंगे, हम ही न्यू क्यों कर कहा? बेटा हम रोले करया करो, हम ही मेल लेंगे। तो वो घणी बोलेंगे बेटा, समझा रो कि मैं? एक बात बताऊं? माँ नू कहा, पैर बोस दिया कर दोनों टाइम उनकी। फिर क्या आड़ लागे सै? हाँ, बस बहुत न्यू बढ़िया शिक्षा माँ, न्यू तो बढ़िया शिक्षा, आसंग ना हो तो कौन दाबेगा? पड़ोसी आओगे सर, गोली लाग रही है इनके, के हो रहा सै? हद होगी भाई, छोरा थारा तो। माँ, बात सुन। टेम सिर ब्याह गए बेटा। घणा पल्ला पकड़ के नहीं चल्या करें, ठीक सै? धन्य होई कौन बस। अरे ये चीज ना थारे ते सीखी है। हाँ। अगर ना जब घराली हो ना, उन्हें दाब की रखे, जब वा खुली छोड़ दी ना, इनका तो घोड़ी पर का काम हो ना। अरे तो वो भी टाइम होंदा होगा कहण सुणन का। ये भी घर छोड़ के आ रही सै। माँ बाप पढ़ के भी थे। म्हारला टाइम कोनी रे बेटा, तू कदे म्हारली सोचदा हो। हम औलाद थारी, हाँ। आज तो 2 मिनट में काम हो जाए ना। चा की घूंट आड़े ले चुके। ना, आड़े क्या लियाओ, गाल में बैठा खाट घाल के ने। और न कड़े गेर दे ठाए की, न्यू बेरा आ गाड़ी वाला सामान काढ़या नहीं करया कर। के टोण लाग रहे हो? अरे के टोऊं था, वो गाड़ी में स्पीकर धरे थे, को बार टाइम पास कर लो, नींद आने लग जाए जी। स्पीकर तो टाइम पास तो कर लो, थमने वाले आगे गली में धर दिए थे, भीतर कमरे में धरे हैं, कोई ठा ले जाता फिर। उस कबाड़ ने कोई कोन ठा के ले जा, और वो कबाड़ मेरे बिना बाजे भी कोनी और किसे धोरे। अच्छा, जब कबाड़ था तो मन्ने बता देते, वो कबाड़ आला आ रहा था, दे देती। एक बात बता मन्ने, तू कौन सा कौन सा कबाड़ बेचेगी? के बात है? तेरा बाबू मरया बाद तेरी माँ भी कबाड़ हो रही है, और वो तेरा ट्रैक्टर खड़ा 70 साल पुराना, के के बेचेगी तू? के बात, घणा बोलना रह गए थमने? हर बात पे हिरेंगे फिरेंगे, मेरे घर आला पे आके उतरोगे। अच्छा, सच्ची बात कह देना जिस पहले आवाज बात से पहले तुम्हारा घर आला पे उतर गया। तो कित सामान की बात और कित मेरे घर क्या की बात? 24 घंटे लड़ाई करवा लो। ठीक सै, लड़ाई वाली बात यह है, मन्ने गाड़ी पर जाना ही वारो है, और वो लिया के दे दे मेरा स्पीकर। अच्छा, वो तो ल्या दूंगी। एक बात बताओ। हाँ। मैं घर ने चली जाऊँ, थम तो गाड़ी पर चले जाओगे, उरे मैं किसके सहारे रहूंगी एकली? रुक जा, रुक जा, मैं तो एक काम कर, मैं गाड़ी की टाल ही कर दूँ 2 दिन। टाल कर दूँ हूँ, इब तो न्यू कहो थे जाऊँ हूँ। मैं न्यू कहूँ, 2 दिन तो लगेंगे तलाक के कागज तैयार करवाने खातिर। थम पागल हो रो के? तलाक किसका करवाओ हो? और फिर सदा तेरा उड़ै घर ही रही उड़ै। के बात सै? थारे तो कदे बात कर लो, सीधा माथा बातें नहीं करनी। मेरे या थी, आ घर ने एकली रहूं, अपना न्यारा कोई है कोनी, घर ही चली जाऊंगी 2 दिन। तो इसका मतलब ये हो गया, मैं घर ही आऊंगा गाड़ी पर, तो तू घर ही रहेगी, ना थारा घर ही रहेगी। तो और कित जाऊं? सास ससुर हो, कोई देवर जेठ हो तो उसके सहारे तो रह भी लूं। अरे ये ओड बड़ा ढूंढ, इसमें भी आदमी चाहिए रहने ने। हाँ तो ये ओड बड़ा ढूंढे तो खाण ना हो मन्ने एकली ने। ओहो, इब मैं न्यू तो सै कोन लेक्चरर लाग रहा हूँ, तन्ने उड़ै कोठी लेके उड़ै राख लूंगा बॉम्बे में। तो फिर मैं गैल जाण की थोड़ी ना कहूँ हूँ। और माँ बीमार हो रही, थोड़ी माँ तो मिल आऊंगी। मैं भी कहूंगा ना, और तन्ने गाड़ी करके मिला ल्याऊंगा, ठीक सै? हाँ, फिर रहण खातर नहीं जाण दो। या जिद्दी अच्छी कोना होंदी घणी। कदे कह रहे थारे ते तो किसे काम की, कदे आनी होंदी मेरे खातर। मैं हर बार देखूं, मैं गाड़ी की तैयारी करी ने और तू फट देना ठा की झोला ना बोले म्हारा घर कानी जाऊं। एक काम करो, आप उड़े मकान ले लिया तो उड़े रह लिया करांगे। आप गाड़ी पर चले जियो, मैं घर क्या तो रह लूंगी। अच्छा, बड़ा दिमाग लगाया तन्ने तो। तो दिमाग लगाण तो कोन देंदे थम। मैं न्यू कहूँ उरे ते चल जाऊंगी तो जाण दो ना, इब उड़े की कहूँ तो न्यू कहो दिमाग लगाओ है। एक काम कर ले, तन्ने कहूँ सूं उतना काम कर ले। नीत कर ले नीत। नहीं तो काम चलेगा। हाँ। जितना काम का इतना ही ज्ञान है ना, तो घर में एक और बंदड़ी आ रही है। कह दे तेरा भाई ना, उसने भी काम का लगा देगा। पर मेरी और निरी सेज पे बैठने की आ रही है के? अरे सेज पे बैठने की कोनी, अरे मैं उसका जेठ लागू हूँ। अरे रांड, उसने मैं न्यू कहंदा अच्छा लागूंगा, आके तू बढ़िया काम कर ले, तू न्यू कर ले, वो फर्ज बना तेरा अर के माँ का। तो माँ ने तो खुद कह सके है, अपना भाई ने कह सके है। मैं तो बराबर नहीं होगी, जो उसने कह दूँ तो सिर ना आवा खान ने। लुगाई, तू बस माणस खाणी मन्ना होया है। क्यों कोई आए तेरे तै फेट लियो, कोई आए किमे कह लियो, कोई काम कर लियो, उस समय तन्ने ना नुक्कर करनी। मेरी बात सुन ले, गुआड़ा मां के मेरी गैल रोळा तो करे ना, गाम ने ना सुनाओ तू किसा अर किसा नहीं। मैं तन्ने क्या खातर लेके आई अपनी गैल्या? इसका तार बाड़ कर दे, काल भी संतोष उपले ठा लेगी थी म्हारे। हाँ, बस मैं तो न्यू कहूँ, बोली छोड़ दे, उपले ठा लेगी, उपले ठा लेगी। ए, गोसे हैं, गोसे। मैं तो उपड़ा ही कहूंगी, म्हारे गांव में तो उपड़ा ही कह है। हाँ, म्हारे गांव में तो उपड़े कह हैं। क्या मुंह बाड़ लिए? चासणी में गेरेगी? हाँ, तन्ने खुआऊंगी चासणी में भिगो के ना। मेरी गैल फालतू बकवास तो करे ना, ठीक सै? अरे मैं तो खा लूंगा। फिर एक बात बताऊं के, सारी बर लाल ताती ना आया कर। तेरा दिमाग खराब हो रहा है के? खा ले रे गोबर। गोबर खा ले रे। अरे गोबर देख पाथ्या जा है, ठीक सै, के के काम तन्ने बेरा है, हारा लगा ले, दूध ताता कर ले, रोटी राटी छक जा, खिचड़ी बना ले, राबड़ी बना ले। बड़ा ज्ञान हो रहा है। सोच। के? इसते इतना काम हुआ है, और वा संतोष ठा लेगी, जा दो हेल भी ठा लेगी, कितना रुपया का नुकसान हो गया। कोई बात कोनी, इन दिन खातर किसे ताईं गाल नहीं दिया करे हैं। तो किसे का ना चोरी भी कोनी करया करे, गाल कोनी दिया करे तो। और जस मन्ने पक्का बेरा वा रांडी तन्ने भेजी होगी, जब भी आई थी मेरे गुआड़ा में। ले भाई, ये रहेगी अर फिरेगी, उठा के आंगली लगाओगी, वा तन्ने भेजी होगी। अरे मेरी कौन सी वा महिला मित्र है? हाँ, वाए है। मैं दो क्लास पढ़ रही हूँ, आगी समझ में। स्कूल ना गई अलग बात सै, लेकिन मेरी माँ ने एडमिशन जरूर करवाया था मेरा। मैं बताऊं धर्मपत्नी जी, आप गलत सोच रहे हो ये बात। मेरे तेरे सिवा कोई और नहीं है। जिस दिन तै तन्ने मेरी दलिया में पां धरया है, उस दिन की तू ही तो भगवान है, तू ही जान है। पक्की बात है? तेरी कसम, बस। मेरे सिर पे हाथ ले, तेरी कसम। यो नहीं, यो नहीं करियो, ताला ठा ले और चल, चल। आप ठा के ले चल ना जी। अरे मैं ठा लूंगा, किसी बात करे है? है बावली, मन्ने तो तू राजी राजी बोल जा है ना, उससे मैं सबकी मान ले है। तन्ने ठा ले और घर ना चाल, बढ़िया सी तन्ने चाय बना के पियाऊंगी। चाय बेशक चाहे ना पे, चाय भी मैं बना लूंगा, ठीक सै? और बता। ना, चाय मैं बनाऊंगी, मेरे हाथ की चाय बढ़िया लागेगी। ठीक सै, हाथ पकड़ के ना चलिए गली में, आजा। देख वो फोन दे ना, छोड़ दे इसने तो। फोन का हाथ ना लगाया कर, तेरे तै कई बारी कह रखी है। अरे फोन मिलाना, रिचार्ज खत्म हो गया मेरा। फोटो खींचू थी, वो भी कट गया। छोड़, आग लगा ना साला का फोटो। आग लगा, क्या खातर रे? हाथ नू ना कर ले। खाद के कट्टे गिरवाने खेत में, और उस फोन मिलाना सै, देख बे। फिर मन्ने ठेका ले रखा है, जा दुकान पे। तो काम खातर ले रखा होगा फोन यो। तेरे काम खातर ले रखा मन्ने। तू फोन दे उरा ने। फोन का हाथ ना लगा दिए, तेरे तो बता दिए बस, और बात खटा हो जाएगी। के कर देगी नहीं तू? के कर देगी? मेरे रुपया फोन आ रहा है वो। या मन्ने तेरे तै कई बारी कह रखी है, यो तेरा मेरा छोड़ दे। आंगली नीचे न कर एक तो। कोनी करूं। बोलिए बिकले। आ, बोलिए, छोड़ मेरा। बोल लगी? आ, छोड़। फोन दे उरा। कोन देऊं फोन। और ले लिया आगे तन्ने मैं देखूंगा। अच्छी बात नहीं रहोगी, मैं फोड़ दूंगी इसने। फोड़ तो जिद्दे घिंची तन दूंगा। फोड़ देगी। जमा रिफल दिया उसे। फोन गोज में ना घाल ले। तेरा बाप का सै? उसमें ना घाल। मेरा बाप ती ना जावे। फांसी तोड़वाओगी मन्ने, के करवाओगी तू? फांसी तो मैं तोड़ दूंगी तन्ने। तोड़ देने लिया। तोड़ देने। एक आधा और धरूंगा, मेरी सास एक तो घर के ने जीना हराम कर रखा है फोन खातर, एक तन्ने कर रखा है। फोन तो के दुआ दिया, हद कर दी। काम करया करे, काम का टोला कोन लगावे, सारे दिन नू फोटो, नू फोटो। कोनी करूँ काम मैं, इस घर की नौकर कोनी। अर मैं तो नू फोटो खींचूंगी, तेरे पे किमे होंदा होने, ओ कर ले। मैं मेरी सासू वाले के सारे फोटो उतार दूंगा, चुप हो जाएगा तो। मैंने कहूँ, घणा ना बोले, ये तो तन्ने मेरे पै हाथ ठा दिया है, अर दोबारा ठा दिया ने, तो तेरी जेल करवा दूंगी। कदे नू सोचदा होने। करवा दे जा जेल तू, मन्ने इसी लुगाई की जरूरत भी ना है। जेल, जेल नहीं, तेरे गेला तलाक भी लेऊंगी मैं। हाँ तो ले ले, देख लूंगा कै एक दिन बैठेगी तेरा घरां। घरां कोन बैठूं, ब्याह करवाऊंगी दूसरा। करवा ले फिर। करवा ले। ये करेगी, तेरी माँ रांड ने करया, तै या करेगी। तेरा खानदान में ही हो सै। मैं इब्बे बुलाऊं मेरे बाबू ने, माँ ने। बुला ले, फांसी बुला ले। मन्ने, जा तू। हाँ, या बाबू वाली। तेरे बरगे माणस होने तो लुगाई नू छोड़ के जाया करे। ओ सोनू, दिमाग खराब कर रखा है मेरी सास वाली ने। अरे क्यों कह रहा है? ठा रखा है, के बात है? बात के, तन्ने हिसाब पर थावा कराया था मेरा, देख ले, कुकर जुलूस काढ रखा सै। अरे जुलूस इतना बोल्या करे के फेर? मन्ने कह ले बाबू, फोन मांग्या था, खाद आळा धोरै फोन मिलाणा था, फोन ना नाटगी। उल्टा सुल्टा बोले, तन्ने भी गाल बके, मेरी माँ ने भी। के मतलब इसका? तलाक लूंगी, ले लेगी, 100 बै ले लेगी। अरे एक बार तो मुश्किल ही ब्याह गा था, दूसरी बंदूक कड़े धरी है, हाँ? तो इसके पैर पकड़ ल्यूं जाके ने। तै बाबू किसी बात करे, नू कह म्हारा गाम जाऊंगी, चली जाएगी। न्यू नहीं होया करे बेटा, आजकल तन्ने बेरा किसा टाइम आ रहा है। तो तै मांग ले माफी, मैं जाऊं कोनी। कित कोन जाओ तू? मैं तो कोन बात करूं इसते। तो और कौन करेगा? तै कर ले, तन्ने घणी मेर आवै है तो। घणा बावला ना बणा ना, आई समझ में? अब तू काम बता, के काम है? अरे वो प्रीतम वाला छोरा नू कह था, अक सोनू ने बढ़िया ही नौकरी दिवा दूं। ठीक सै बाबू, कर लिए बात, कर लूंगा नौकरी, इस कलेश तै पंडा छूट जाएगा मेरा। भाई सोनू, कलेश तै पंडा कोन छूटै, अर इस कलेश ने अपणा छेती ले जाइए बस है। इस तै डरता जाऊं हूँ बाबू, इसे ने फिर गेल भेज दे मेरे। ठीक सै, तू एक बार बात कर, आगे ही आगे सोचांगे। अरे तो नौकरी लग गया, पैसे आमदनी हो जाएगी, पाछे कोन रहेंगे रोले बादे। खेत में जाऊं मैं, वो खाद गिरवा के आणी सै। ठीक सै। मिल्या कोनी। अरे चाह तो बनवा ले, चाह पीवांगे और के। मेरली भाभी कित सै, उसने कह दे बाबू का, मेरली माँ ने कह दे, या किसी तन्ने दूध प्यावैगी, रहण दे। ठीक सै। ये रहन, मन्ने ये कहनी पड़ेगी। ये रहन की। इसमें को दूध लिकड़े ने, सारे धर दिया बिना एक। मानो को था। के कहता? सोनू अर वो बोड़िया जोर जोर तै बोल रहे थे, बेरा ने के रोला मचा रख्या है। फिर यार रहे 24 घंटे लुगाई तो चुगली करया करे सै, माणस हो के भी इस तरह की बात करे सै। अरे चुगली कोनी, घर है, ठा रखा था बावली हो रही। तो तू के कान लावै था? धणी भी सौ बतलाओ बता। अरे मैं तो को कान लगावण गा ने, मैं तो चाह के कहण गा था, अर तेरा घर ने पंजा को टेके ने। ताण में ना आवे, मेरा घर पंजा टिक जाएगा ने, तो इसे गोजे पियोगा, पर ढाक बेरा तने खुला रही थी। आज एक काम करूंगा, वो ढाक ने बेचूंगा। हाँ, यो काम तो बंदी का कर देगा। या बात को कही ने, दो चार और बांधूंगा, बहू भी आ रही है, मिलके काम करो, सुथरा बोल्या कर किमी। किमी घर ने भी संभाल ले, एकला ढाका तो पैर कोन पड़े। अच्छा, रोग सै वा बता दे मन्ने, तेरे के मर्ज सै। अरे मानो कुछ घर है, ठा रखा था, 20 बगाऊं, के को बताऊं? मेरी बात सुन, जे बहू तो ऊंची बोल रही थी, तो टिंगर ने रेपटा मार दिया होगा, मन्ने बेरा मेरा जाम्योड़ा है, सुणे कोनी वो किसे की भी। और जे छोरा ऊंचा बोल रहा था, तो बहू का खोट सै, बूझ ल्यूंगी फिर मैं। हाँ न्यू कह। न्यू कर दे बे के, तै लाग रहा है बात ने जलेबी ढाल घोलण ने। सीधा न्यू कह दे, छोरा बहू घोले थे जानी, के बात सै ले, क्या ना अंडे बट्टी करनी थी बोले। इब चाह पीणी सी तने? हाँ, पीणी सै। कबर के ल्याऊं? इब तो स्याणी, दो घूंट चाय के बना ल्या। चाह तो बना ल्याऊंगी, तमने ब्याणी भी जाना पड़ेगा एक बारी। के बात है? हाँ, मेरी माँ की आँख ऊँख बनवाई होंगी अर मेरे ना बुलाओ थे, अर मेरे जाई सरा कोनगा। ये पहली घरां खड़दू माच रहा, अर तम फिट ही हो। चलो, वो तो पाछे देखांगे। देखां के, बिनु ना जाओगे ना, तो तेरे को मन्ने कोन बोलण देंगे, न्यू कहें छोरी घर लाग रहा है। हाँ, टिंगर ना घाल दे, तो उनका ना बटेऊ आया, ना छोरी आई। मैं चाह तो बना दूँ, पी के चाह, और नहा नू के ने, और तू जा आइए। ठीक सै। हैं? ठीक सै। और के? के चल रहा, के कर कमाने की? के बात, हाथ क्यों पकड़ा? छोड़ दे। मन्ने तेरा हाथ बेरा क्यों पकड़ा है? भीतर ने पंखा चलाना पड़ेगा। और जे यहाँ खड़ी होकर तू बात कर लेगी ना, तो सीळी हवा घणी चाल है, क्यों इतना होगा छो, मैं कहूंगी तने गुण की। मन्ने इस हवा की जरूरत कोनी सीळी की, मैं तो एसी में रहण आली हूँ, ठीक सै? एसी में अपना बाप करे ही होगी। जड़े ब्याही जाए ना, जिस आदमी की गुंजाइश है ना, उस हिसाब तै रहना चाहिए। के चाहे है, क्या रहा तेरा पैर तले? तू सिखाओगी मन्ने इस घर में किस तरह रहा करे? मैं तने सिखांदी कोन्या, बड़ी हूँ उस नाते मेरा हक सै इस बात ने कहण का। मानू हूँ धणी बीरा के बीच में नोक झोंक चालती रहे, पर इतनी कोनी होया करे। धणी बीच और लोग जो मेरा फोन खोस कर ले गया, 50,000 का फोन तो के लिए आई थी, मेरा तो जीना हराम कर रखा है इस आदमी ने। अरे इस आदमी का ही मैं रहूं कोनी, तलाक देऊंगी। तो हो, तलाक बात ते दिया जाएगा। गुड्डा गुड़िया का खेल समझ रही तू ब्याह शादी ने। और जब फोन की बात सै तो मेरे तै तू न्यू बता, तेरा ऐसा कौन सा बिजनेस चाले है जो तने 50,000 का फोन चाहिए? क्या खातर? ले कोन सकदी मैं? मेरी जिंदगी कोनी, मेरी लाइफ कोनी। या जिंदगी फोन की गेला होया करे के? फिर तो फोन ही ले ले तू, 50 का क्यों, लाख का ले ले। रोटी पाणी सब किमे बंद कर दे, फिर जिंदगी जी अपनी काची। घणी फालतू ना बोले। अरे ये भाषण किसी और ने सुनाइए, ठीक सै? 50,000 का नहीं, मैं तो लाख रुपया का फोन ल्याऊंगी। बेबे, फोन तो तेरा जी करे उतने का ल्या, पर मैं तो या बात कहनी चाहूँ, थम लड़ाई क्यों करया करो? देवर तो आधी हाण रोटी खाए, सारी हाण टेंशन खाई जाए। जब उसका किमी हो गया, किसका लागेगी तू? तन्ने देवर की घणी चिंता है, के मेरी चिंता है? के दिख गया तन्ने देवर में सा? ले बावली, न्यू कहा करे, भाभी का तो रूप होया करे माँ समान और देवर होया करे बेटा समान। तू क्यों उल्टी उल्टी बात करे? मैं तन्ने समझाऊं हूँ कि इतना कलेश ठीक कोन्या, कलेश घर ने खा जाया करे। इसका मतलब मैं खागी सब क्यां ने? उसका नाम ना लिए, मेरा तो खामखा ही रेपटे मार गया और फोन खोस ले गया और उसकी जेल करवाऊंगी मैं इबे, छोड़ूं कोनी उसने। डट जा, ना घणी सरपंचनी बने, जेल करवाऊंगी मैं। तू ही दादी पाक री, हम के किमे सां इस घर में? आज तक मेरा तेरे जेठ का रोला सुना है? फिर है ना, जेठ सही सै, लड़ाई ना करदा, उसकी ढाल 24 घंटे सिर पे कोनी नाचदा। अच्छा, तन्ने के लागे है कि तेरा जेठ मेरे तै किमे कोनी कहंदा? कद बोले? बहुत घणी कहवे है, कई बार तो थप्पड़ भी ठा दे हैं, पर आज तक तन्ने चार दीवारी तै, कमरे तै बाहर बात सुनी है मेरे मुंह तै? अक उसके मुंह तै किमे सुनी है? कलेश करे है वो कदे मेरी गैल? कलेश तो जब करेगा ना, मैं नू कहूँ, इस तै 100 गुणा बढ़िया है। मेरे तो करम फोड़ दिया इस आदमी के ब्याह के। दूसरां की थाली में ना झांके, जो राम ने तेरे तै दिया है ना, उसका सब्र कर, शुक्र मना कि हाँ, तू इस लायक है। और एक बात और कह दूँ तने मैं, धणी बीर अगर बंद कमरा के बीच प्यार कर सके ना, तो उस बंद कमरा के बीच ही लड़ाई झगड़ा रखना चाहिए, पब्लिक ने मत दिखाओ थम। मैं नू कहूँ, तू मन्ने ना सिखावे, तेरे तै कई बारी कह रखी है, तेरा देवर के अर मेरे बीच में ना आया कर, ठीक रहेगी। मैं तो इस घर की इज्जत खातर समझाऊं तेरे ते, और लास्ट बार समझा रही हूँ, मेरे भी माथा ना घूम रहा, तन्ने बार बार कहूंगी, और तेरे ते भी कहना भैंस के लगे लगाना है बराबर सै। तू समझे थोड़ी ना, मरखणी बनेगी मेरे जी ने। अच्छा, तो जुकर मन्ने अब समझाण लाग रही, उसने समझा दे तो लड़ाई ही कोनी माचे। अरे लुगाई का होया करे चुप्पी मारण का, वो घणा बोले तो तू चुप हो जा, तू घणी बोले तो अगला चुप हो जावे। अरे एक बात बताऊं, मेरा देवर तो शांत स्वभाव का है, तू जिसा स्वभाव की ना वो मन्ने इब्बे दिखण लाग रहा है, टांडा है ना मेरे ऊपर। लागे है मन्ने देवर भाभी का प्यार, लत्ता गेर ले उस पे। वाह, या ही उम्मीद थी तेरे ते। अरे चल छोड़, जैसी जिसकी सोच, जितनी तेरी माथा में तोड़ी पड़े ना, उतनी तेरी जुबान में बड़ सै। काम तै मतलब राख, नहीं तो उस गेला तेरी भी चाकी पिसवा दूंगी जेल में, घणी ना बोल्या करे। तेरा जितना पाँ पिटे ना, तू उतना पीट ले, और तू मेरा बाल पड़वा के देख लिए। और बाल कोन ले रही। अरे सुन। हाँ माँ। वो तेरे काका चंद्रपाल आली बाड़ी में, और दूब हो रही है छोटी छोटी हरी हरी, इसी सोहनी हो रही है। ए माँ, अरे जाएगी तू बीमार। के जक सै तेरे? मेरे के जक सै? मैं इस घर ने छोड़ के जाऊँ हूँ। जा फिर। तेरी नहीं, तेरे घर क्यां की भी जेल करवाऊंगी जब तेरी आँख खुलेगी। अरे डट जा बेटी, घर छोड़ के नहीं जाया करें। और तेरे जाना है सै ना तो मैं छोरे ने छेती घाल दूंगी, ना तेरे सुसरा छोड़ आवेगा। हाय, तू झोला ठा के जागी, तेरे माँ बाप के सोचेंगे लाडो? मैं नू कहूँ बुड्ढी, तू चुप रह, तेरा बोलने का कोई हक कोनी बीच में। तने तो बोलना भी। तने जेल में जाना है ना, तो गेल है, तैयार हो जा तू भी, ठीक सै? जेल मेरी खातर बैठी सै के खाली? हाँ, तमने सारां ने घलवाऊंगी। ये रोला मचा रखे आंटी। ये सुन ले बेटा। बेरा कोनी, ये उठ परला पाना तै सुणन लाग रही है। भाई सुनावे सै। बेटा, क्यों इतना गला ठा रख्या तने? भाई धणी बिना ही लड़ाई, न्यू कहा करे सैं, एक बार घुल ले, लड़ ले। वो बड़ने भी सैं दे ले, न्यू राखी जा सै। के लड़ाई होती है, 1 मिनट में घुल लिया, 1 मिनट में राजी। भाई हनुमान, बात का तो मन्ने बेरा कोनी है। अर या तो न्यू कहे, थारी खातर बोल्या जेल तैयार कर राखी सै, और जेल में चाकी पीसोगे, उड़े खाइए बुढ़िया रोट बोल्या। बुढ़िया और करण लागी, माँ पहली मम्मी कंदी। बुढ़िया इतनी सूधी ना बने, सुन के। और ताऊ, मेरी बात सुन, इन्हें सारयां ने ना मेरा जीना हराम कर रखा है। ये जेल में जाओगे ना, जब इनकी आँख खुलेगी, इतने ये सोधी में कोनी आवे। ए बेटा, ऐसा काम नहीं करे। अरे देख, खानदान घर की तू बेटी, और तेरे माँ बाप की कितनी इज्जत सै, उनकी के इज्जत रहेगी, यो काम कदम ठा पाछे लोग दुनिया में हंसाई हो जाएगी। इज्जत तो इनकी कोनी, इनने है ना मेरा वो हाल कर रखा, पीट पीट के बिन मतलब है। घर में काम करूं, नौकर की ढाल है। अरे एक फोन ल्याई थी, उस फोन पे मेरा इसने जीना हराम कर रखा है, और वो फोन भी खोस लिया इसने, बेहूदा ने। अरे, फोन खोस लिया? एक वो बात तो सुन ले माँ। सुना दे भाई, तू खाद खातर फोन करूं था भाई, मेरा रिचार्ज कोन था, फोन मांग्या था, इतनी भुंडी भुंडी गाल बकण लागी मेरे तो। राजी होगी मांग ले यार, वाह बात, लुगाई ने मनाना के कोई बड़ी बात है यार। तम भी मेरे में कमी काढ दियो, इसने ना समझाइयो। इतना सूधा ना बने। समझाण तो इसने भी लाग रहे हाँ हमें। इब तेरा आगे देख ले कितनी बोले, ओला न पड़ता किमे। इब के करके छोड़ेगी वे? नू है, देख, मैं नू कहा करूँ, हाँ, जोड़िए, ठाके भी इतने चाल दे आए। झोला का हाथ ना लगाओ, जाऊंगी, इस घर में नहीं रहूं मैं। तो जा फेर, जाओगी तो, जाओगी कदे? हमारी भी की जा फेर। हम भी खड़े वहाँ क्या खातर है? रहूं कोनी इस घर में, जाऊंगी और तलाक दूंगी। ए बेटा, एक काम कर, जब तलाक तै किमे समाधान लिकड़दा हो, चल मैं तेरे गेली चलूं, मैं दुआऊंगा तन्ने तलाक। और मैं नू कहूँ, मैं तेरे बापू तै इसी बात बता दूंगा, अब तू पूरी जिंदगी उस घर में बैठी रह जाएगी, दोबारा शादी कराने के लायक भी नहीं रहेगी। और बने भी के बेटा? सही कहे है ताऊ तू, मेरे पे गलती होगी, अर मैं उस घर में चली गई। तो दोबारा ब्याह भी करवा लिया, तो मैं इसमें दाऊ को रही तो। वाए तो कहूँ बेटा तन्नै, और के कहूँ? माँ, माफ कर दे मन्नै। माँ तो तन्नै के कह बेटी, सारयां नै माफ कर राखी माँ तो। यो नया मुकदमा। राम राम भाई। ताऊ जी, राधे राधे। राधे राधे। देख ले भाई, देख ले। आंदे यार, आदमी देखदी 1 मिनट में चुप हो गए। संस्कार का यो फर्क हो, देख। क्या हो गया? हैं? क्या इकट्ठे हो रहे हो? के बहू तलाक ले है। ये तो बावली है, कोई कायदा सै यो, तलाक लूंगी। अरे ये दे सारा दिन रखे कुत्ता बिल्ली आली। अरे देखिए, देख ले, अणकान देख के जी लियो। सही कहो माँ, गलती होगी, मैं कित्ते कोन जाऊँ, इसे घर में रहूंगी। देख बेटा, घर में रोला सब को आग्रह है, और नु आग्रह पति पत्नी का रोला इतना होना चाहिए, भीत नै भी नहीं सुने। और के थारा घर ही बताऊं था भाई मैं, मैं तो नु सोचूं था कि धमकी दे दूं उसके बाप की, भाई थारा घर बस्या रह ज्या। पूरा इज्जत सै न बेटी, या इज्जत दोबारा कोन मिलेगी। कदे तेरा शक हो। आप भी मन्नै माफ कर दो, गलती होगी मेरे पे। ना, ये फोन बता क्या तरह से, ये फोन करण खातर होंगे। ना ताऊ। अलमारी में टेक राख्या हूँ। ना, मन्नै कोन चाहिए फोन, मैं इस घर में बस सूती ढाल रहूंगी, मैं कोन चलाऊं फोन। बात सुन, एकली बहू का कसूर कोनी, इस छोरे की भी गलती सै। अर यो भी कम कोनी, बराबर के पाले मांडा सै। ठीक है अंकल भी। खड़िया सै सोम क्यों मार रही है इसके? के बावला, यो टाबर रह रहा इसके? टाबर रह रहा होती है, काम में को ना, इतना समझदार हो रहा। खसी पाड़ी जागा सारी आने। अपनी री माँ कै समझ में आ गई ना, इब या कित्ते कोन जावे। अर बैठो थम, बढ़िया सी चाय बना के ले आऊं मैं। अच्छा, के बनाओगी? री माँ कै समझ में आई, उनकै तो कोन समझ में आई। उन और बताओ। उननै भी समझा दो। बस जिस ढाल म्हारी माँ कै समझ में आ गया, तेरा थम समझ जियो। और जिस ढाल म्हारे बाबू नू नाड़ी ला। देखो एक आध मौका तुम भी नू नाड़ी ला दिया करो। एक सही सी बात। चुप्पी हो ना, बहुत बढ़िया हो है। लड़ाई झगड़ा ना शांत करे है। हर जगह बोलना भी बढ़िया ना होता। तो मैं न्यू कहूँ जी, एक ये छोटा सा प्रयास है, एक छोटी सी कहानी आज जी हर घर में होती रहे है, ठीक है। किसी की बहू मान जाए, किसी की कोन माने ना। तो देख ले के म्हारे बड्डे भाई ने एक बात कह दी, अगर मैं उस बात नै जाणू हूँ, तेरा बाप ने वा बात कह दूँ, अक सारी उम्र घर में बैठी रह जाएगी। और म्हारे भाई नै बात का बेरा है कोनी, तो कोई ना कोई गलती करेड़ी हो ना, वो अपना आप आगे आ जाया करे है। तो उस बात नै समझो, ठीक सै आज समझाओ। यो तो भाई एक म्हारा करैक्टर है, जिसनै लाग्या उसा काम करया, तो उसा बताई दियो भाई। और स्टोरी किसी लागी, कमेंट जरूर करियो। इसी के साथ में जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। जय श्री श्याम।